गोविंद नामावली की संपूर्ण 108 नामों की श्रृंखला, एक लयबद्ध श्लोक, जैसा कि स्तोत्र निधि पर मिलता है। गोविंदा हरि गोविंदा, गोकुल नंदन गोविंदा, श्रीनिवासा गोविंदा, श्री वेंकटेशा गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, भागवत प्रिय गोविंदा, नित्य निर्मला गोविंदा, नीलमेघ श्याम गोविंदा, पुराण पुरुषा गोविंदा, पुंडरीकाक्ष गोविंदा, नंदनंदन गोविंदा, नवनीत चोर गोविंदा, पशुपालक श्री गोविंदा, पाप विमोचन गोविंदा, दुष्ट संहार गोविंदा, दुरित निवारण गोविंदा, शिष्ट परिपालक गोविंदा, कष्ट निवारण गोविंदा, वज्र मुकुटधर गोविंदा, वराह मूर्ति गोविंदा, गोपीजन लोला गोविंदा, कुंवर्धन द्वार गोविंदा, दशरथ नंदन गोविंदा, दशमुख मर्दन गोविंदा, पक्षी वाहन गोविंदा, पांडव प्रिय गोविंदा, मत्स्य कूर्म गोविंदा, मधुसूदन हरि गोविंदा, वराह नरसिंह गोविंदा, वामन भृगुराम गोविंदा, बलरामानुज गोविंदा, बौद्ध कल्किधर गोविंदा, वेणुकानु प्रिय गोविंदा, वेंकटरामन गोविंदा, सीतानायक गोविंदा, श्रित परिपालक गोविंदा, दरिद्र जन पोषक गोविंदा, धर्म संस्थापक गोविंदा, अनाथ रक्षक गोविंदा, आपत्त बांधव गोविंदा, शरणागत वत्सल गोविंदा, करुणा सागर गोविंदा, कमल दलाक्ष गोविंदा, कामित फलदा गोविंदा, पाप विनाशक गोविंदा, पाहि मुरारे गोविंदा, श्रीमुद्रांकित गोविंदा, शिवत्सांकित गोविंदा, धरणी नायक गोविंदा, दिनकर तेजा गोविंदा, पद्मावती प्रिय गोविंदा, प्रसन्न मूर्ति गोविंदा, अभय हस्त गोविंदा, अक्षय वरद गोविंदा, शंख चक्रधर गोविंदा, सांगर गदाधर गोविंदा, विरजा तीर्थस्थ गोविंदा, विरोधी मर्दन गोविंदा, शालग्रामधर गोविंदा, सहस्रनाम गोविंदा, लक्ष्मी वल्लभ गोविंदा, लक्ष्मणाग्रज गोविंदा, कस्तूरी तिलक गोविंदा, कांचनाम्बरधर गोविंदा, गरुड़ वाहन गोविंदा,
গজরাজ রক্ষক গোবিন্দা, বানর সেবিত গোবিন্দা, পরাধি বন্ধন গোবিন্দা, সপ্তগিরিশা গোবিন্দা, এক স্বরূপা গোবিন্দা, শ্রীরাম কৃষ্ণ গোবিন্দা, রঘুকুল নন্দন গোবিন্দা, প্রত্যক্ষ দেবা গোবিন্দা, পরম দয়া কর গোবিন্দা, বজ্র কবচ ধর গোবিন্দা, বৈজয়ন্তী মাল গোবিন্দা, বঙ্কিকাশুল বর গোবিন্দা, বসুদেব তনয়া গোবিন্দা, বিল্লপত্রার্চিত গোবিন্দা, ভিক্ষুক সংস্তুত গোবিন্দা, স্ত্রী পুংরূপং গোবিন্দা, শিব কেশব মূর্তি গোবিন্দা, ব্রহ্মাণ্ড রূপ গোবিন্দা, ভক্ত রক্ষক গোবিন্দা, নিত্য কল্যাণ গোবিন্দা, নিরজনাভ গোবিন্দা, হতিরাম প্রিয় গোবিন্দা, হরি সর্বোত্তম গোবিন্দা, জনার্দন মূর্তি গোবিন্দা, জগত সাক্ষী রূপ গোবিন্দা, অভিষেক প্রিয় গোবিন্দা, আপন নিবারণ গোবিন্দা, রত্ন কিরীতা গোবিন্দা, রামানুজনুত গোবিন্দা, স্বয়ং প্রকাশা গোবিন্দা, আশ্রিত পক্ষ গোবিন্দা, নিত্য শুভপ্রদ গোবিন্দা, নিখিল লোকেশ গোবিন্দা, আনন্দ রূপা গোবিন্দা, আদ্যন্তরহিত গোবিন্দা, ইহ পরদায়ক গোবিন্দা, ইভরাজ রক্ষক গোবিন্দা, পরম দয়ালো গোবিন্দা, পদ্মনাভ হরি গোবিন্দা, নির্মল বাসা গোবিন্দা, তুলসী বনমাল গোবিন্দা, শেষশায়িনী গোবিন্দা, শেষাদ্রি নিলয় গোবিন্দা, শ্রীনিবাস শ্রী গোবিন্দা, শ্রী বেঙ্কটেশা গোবিন্দা।